अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। तमाम अहल खे भलीकार चऊं था। अचो त क़ुरान सिखूं सिंधी में। रुकू नंबर पढ़ियोसीं पे अरिड़हं सूरह निसा जो। गुज़िल टॉपिक में शैतान टॉपिक हो असांजो। उन में 120 खां 126 ताईं असांखे पढ़ियो था, कुझु कवर न करे सघियासीं। इंशाल्लाह जिन खे कंप्लीट कंदासीं। को बि सवाल हुजे प्लीज़ आख़िर में पुछी सघो था। जज़ाकल्ला ख़ैर साईं। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ओवर टू यू। वैया कसी अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन बिस्मिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ये सभिनी ते कसरत छो थी अचे? बिल्लाह चो आई, शैतान ते कसरा छो आई, रजीम ते कसरा छो आई? कंहिंखे आइडिया आहे? अलाह छो न आयो? अलाहु लिखिजे आहे, हीअ मजरूर थी वियो। छो? शैतान माना हीअ मजरूर थी वियो। रजीम माना हीअ इस्म मजरूर थी वियो, छो जो कसरा आई। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, हिन ते बि कसरा, हिन ते बि कसरा, हिन ते बि कसरा, मीम ते बि कसरा। छो? अलाह छो न आयो? बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम ईअं थी सघे पियो, छो न आहे इहो? कंहिंखे आइडिया आहे इहो? साईं हर्फ जर जे करे। हर्फ जर जे करे। बिल्कुलु सही, बहितरीन, माशाल्लाह। ऐं हर्फ जर कहिड़ो आहे? बा। बा ते सदाईं कसरा था ॾिसंदव। ऐं हीअ इस्म खे मजरूर कंदी आहे, हिन करे थींदो बिल्लाहे। वरी मिन, हे बि हर्फ जर आहे। हले भले हिन ते फतह आहे, हिन नून ते, उहा ॿी ॻाल्हि आहे, पर आहे हर्फ जर। हर्फ जॾहिं ईंदो शैताने रजीमे, हिन सां ई गॾु ई आहे रजीमे। बिस्मिल्लाहे, इस्म हो, हिन में बा जे करे मी थी वियो। हिन जे करे जेको ॿियो इस्म आयो उन ॿिए बि कसरा अची वेंदी। वरी हीअ हिन जी सिफ़त आहे, हिन ते बि कसरा ईंदी। हीअ हिन जी सिफ़त आहे, हिन ते बि कसरा अची वेंदी। ॾिसो त हर्फ जर जो कमाल। रबि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब ज़िदना इल्मन अजमईन, आमीन या रब्बल आलमीन। दुआ घुरूं था पिया अल्लाह साईं खां, रब यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल ख़ैर। मुंहिंजा रब आसानी करे, मुश्किल न करे अल्लाह। ऐं मामले जी पुॼाणी कर बहितर नमूने। जेको बि असांजो मामिलो आहे, क़ुर सिखण जो आहे, सेखारण जो आहे। पंहिंजे सिहत जा मसइला आहिनि, दवा खाऊं था पिया। उन खां अलावा रोज़गार जा मसइला आहिनि, जेके कोशिशूं कयूं था पिया, जेके दुनियावी मामला आहिनि फैमिली में, जिते किथे ग़लतियूं आहिनि उनखे ठाहिण जी कोशिशि कयूं था, पाण जे लाइ, ॿियनि जे लाइ। उन्हनि सभिनी में आसानी करणी आहे मौला। ॿारनि जा मामला आहिनि, स्कूलनि जा, वालदेन जा आहिनि। ख़िदमत केॾी ॾुखी आहे वालदेन जी। रब यस्सिर, अलाह से आसानी कर बसि। भला तूं असर ऐं मुश्किल न कर। वतमिम बिल ख़ैर, ऐं मौल जी पुॼाणी कर बहितर नमूने। जी वालदेन बि राज़ी हुजनि, जेकॾहिं ॿारनि जी ॻाल्हि कयो त उहे राज़ी हुजनि। उन्हनि खे सुठी सोबत मिले स्कूलनि में, सुठो ईमान हुजनि, अमल साले हुजनि, साम्हूं सिखनि सुठो, असांजूं दुआऊं उनखे मिलनि। उन्हनि जी ख़िदमत ऐं अदब ऐं मोहबत उन असांखे नसीब थिए। वालदेन खे, जेके असांजा माण्हू गुज़ारे विया आहिनि, उन दुआ घुरूं था त उहे क़बूल कर। सभिनी मामलनि में, हर मामले में चई सघिजे थो। ज़कात कढूं था पिया, रब असर वला तू असर वतमिम बिल ख़ैर। सही निकिरे, टाइम ते निकिरे, ग़लति न थी वञे, का बेईमानी न थी वञे। अलाह साईं आसानी करे असां लाइ। कर्ज़ जी ॻाल्हि आहे, ॾियण वठण जी, आसानी थिए। आमीन रब्बुल आलमीन, हर कम में इंशाअल्लाह। अल्लाहुम्मा अनफ़अना बिमा अल्लमतना, या अल्लाह फ़ाइदो ॾे, अनफ़अना नफ़ो ॾे असांखे, छा में?
बिमा अल्लमतना, जंहिं मां या जेको तूं असांखे सेखारियो आहे। इल्मु जेको सेखारे थो नफ़ो ॾे मुंहिंजा मौला। अलिमना ऐं सेखार असांखे, मा यनफौना, जेको फ़ाइदे वारो। माना इल्मु असांखे हुनुर इल्मु, इल्मु उहो सेखार, अदब मुहबत सभु अहिड़ो सेखार अलाह साईं जेको असांखे फ़ाइदे वारो हुजे। वाह यनफौना, असां लाइ। वज़िदना इल्मन, ख़ासि दुआ वरी, वज़िदना, वधाए असांजे इल्म खे। असांजो इल्मु कीअं वधंदो? घर वेठे वेझ वेंदो वधंदो छा? भला को बैंक में बि अकाउंट तॾहिं वधंदो आहे जॾहिं में कुझु पैसा विझिबा आहिनि। इल्म, इल्म जी दुआ असां जॾहिं घुरूं था वधण जी, छा कोशिश न कयूं? कोशिश कजे, अलाह साईं मदद कंदो, इल्मु वधंदो। अॼु ही क्लास ख़तमु थियण खां पोइ थोरो ग्रामर जो हिकु ॿ स्लाइडियूं आहिनि जिन खे न वेहंदो न वेहंदा, पर जेके सम्झनि था पिया त असांखे क़ुर सां मुहबत आहे ऐं सिखणु खपे, उन लाइ हिकिड़ी ॻाल्हि मां ज़रूरु चवंदुसि त अॼु हिकिड़ी स्लाइड आहे, छड़ो उहो ग्रामर जी उहा स्लाइड ॾिसजो, उहा सिंधी में आहे। पोइ तव्हां भले तव्हांजी मर्ज़ी आहे, वियो न वियो, कंहिं ते को ज़बरदस्ती काई कान्हे का। पर सबक़ु जॾहिं पूरो थींदो, आयतूं जेके नईम साहब अचूं असां पढ़ी पूरियूं कंदासीं, त पोइ ग्रामर वारी ॿ स्लाइडियूं ज़रूरु ॾिसजो बसि, इनशा ताला। ठीकु थियो? आयत असां शुरू कईसीं, हीउ रुकू जेको पूरो हुयो न, 18 नंबर रुकू, 117, 116, 17, 18, 19 असां इहे पढ़ी सघियासीं। 20 खां 26 ताईं अॼु सिखंदासीं। पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि थोरी रिवीजन था कयूं। शिरक छो जो तमामु अहम आहे न। अंग्रेज़ी में छा चइबो? एसोसिएटिंग पार्टनर्स। पार्टनर, पार्टनर छा लाइ हूंदो आहे? मदद करण लाइ हूंदो आहे। अलाह खे कंहिंजी मदद जी ज़रूरत आहे? असांजी ज़रूरत आहे? असांजी मदद जी ज़रूरत कोन्हे का। अल्लाह के क़ुर पाक में बाक़ाइदे आयत आयल आहे। मां हिते खणी आयुसि त वंसुरुल्लाह, ऐं अलाह जी मदद कयो। हाणे अलाह जी मदद कीअं थींदी? उहा अलाह जी दीन जी मदद थींदी। अलाह आलम, जेकॾहिं मां ग़लति हुजां त उहो मां आयत साम्हूं कोन्हे, न त हुनजो ऐं उहो सूरत बि मूंखे ज़हन में हुयो त मां आणींदुसि उहा। त अलाह जी मदद असां करे सघंदासीं, न पर अलाह पोइ छो थो चए? दुनिया जा असबाब आहिनि। तव्हांखे दीन जी मदद करणी आहे पंहिंजे लाइ। अलाह खे परवाह कोन्हे का। सॼी मख़लूक अॼु काफ़िर थी वञे, अलाह खे कहिड़ी परवाह थींदी? जेके मुशरिक हुया, अलाह जो कहिड़ो नुक़सानु कयूं? इन करे अलाह जो नुक़सानु त असां कोई कोन करे सघंदासीं। असांजे पंहिंजे फ़ाइदे लाइ आहे उहो। त हाणे ॾिसूं था पिया शिरक। हीअ आयत असां पढ़ीसीं 116। हिन में इहो त बेशक अलाह नथो बख़्शे ही गुनाह, त शिरक कयो वञे उन सां, अलाह सां कंहिंखे बि शरीक कयो वञे। पर हू बख़्शे थो उन खां अलावा को ॿियो गुनाह जंहिंजे लाइ हू चाहे। ॿियो को गुनाह सभिनी खे ईअं चई चिके अलाह जेकॾहिं ईअं चए हा त वयगफिर मादून, मां बख़्शींदुसि ॿिया गुनाह, त पोइ त आहे त फराद थी वई, पोइ त को परवाह ई न। ॿिया गुनाह जे बख़्शिजी वेंदा, शिरक कोन था कयूं, भला ॿिया बख़्शिजी वेंदा त ॾाढो सुठो। अल्हम्दुलिल्लाह रबिल आलमीन। हीअ आहे त खणी ॿधी रखूं असां पाण वटि, हर हर पिया पढ़ूं, सभिनी खे ॿिया था ॿुधायूं। अलाह पाक जो जंहिं लाइ हू घुरे, कंहिंजे लाइ हू कीअं घुरंदो? कुझु कोशिशि हूंदी त अलाह सां मदद कंदो। रायमीन ग़लती हूंदियूं माफ़ कंदो। ग़लती आहे, कमियूं बेशियूं थी वयूं अमलनि में, अलाह साईं पाण रहम कंदो, माफ़ कंदो। अहिड़े नमूने सां जंहिंखे चाहे, जंहिंजी जेतिरी नियत साफ़ हूंदी, ओतिरो हुनखे बख़्शिश जी उमेद वधीक आहे। अलाह साईं नियतूं साफ़ रखे न, इनशा ताला। नियत सां ई त अमल आहे, ऐं अमल जी जेको नतीजो आहे उहो नियत ते आहे। नियत चङी हुजे, कमु ग़लति थी वञे, तॾहिं बि गुनाह न आहे। अलाह से ख़ैर करे, सभिनी खे ख़बर आहे। अॻिते हलूं था पिया। वमई युशरिक, जेको शरीक करे थो अलाह सां, अलाह त चए थो त अलाह न बख़्शींदो गुनाह जेकॾहिं हुन सां कंहिंखे शरीक कयो वञे, ठीकु। पर वरी अलाह पाक अॻिते थो चवे, ऐं जेको शरीक करे थो अलाह सां, भला जे शिरक कयईं पोइ फ़क़द
पोइ बेशक, सो बेशक दल गुमराह थियो। अलाह पाक चई छॾियो, पक, प माना यकीनन, दल उहो गुमराह थी वियो। दलालम बईदन, कहिड़ो गुमराह थियो? हिते बि त आयत ख़तम थी सघे पई, फ़क़ति दल गुमराह थी वियो, ख़तम थी वई ॻाल्हि। इहा कहिड़ी गुमराही आहे? अलाह पाक जूं आयतूं कमाल आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, अलाह जो कलाम आहे न, एॾियूं मुकमिल आहिनि जंहिंमें को उभाम ई न थिए। दल गुमराह थियो कहिड़ो? दलालम बईदा। बईद सभिनी खे ख़बर आहे, सिंधी जो लफ़्ज़ आहे, परे। भई परे हटियो अथव, परे हट माना उन शइ खां हटी वियो न माण्हू। बईद तमामु परे, दलालन माना गुमराही। हाणे गुमराही उहा आहे जेका एॾी परे आहे जो हद थी वई बसि, माना माण्हू रस्ते खां बिल्कुलु हटी वियो। उहा गुमराही आहे जंहिं शिरक कयो अलाह सां, उहो गुमराह थियो। ऐं कहिड़ो गुमराह? अलाह पाक ॾिसे छॾियो, दलालम बईद आहे। हाणे अॻिते था हलूं, थोरी जेका ॻाल्हि लास्ट टाइम न करे सघिया हुआसीं। शिरक तफ़सीरनि में आलिमनि शिरक जा टे क़िस्म ॿुधाया। मां साईं हिन स्लाइड लाइ थोराए थो आहियां असांजो दोस्त प्यारो साईं गावटी साहब। साईं महिरबानी कई जेको आहे, ऐं साईं सरफराज साहब गावटी, ऐं मूं हुनखे रिक्वेस्ट कई, साईं मूंखे थोरो हेल्प खपे। ऐं माशाल्लाह साईं देरी कोन कई, सर्च करे थोरो समराइज़ करे मूंखे शइ मोकिले छॾी। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अलाह हर कंहिंखे अजुर ॾींदो। साईं ॿी ॻाल्हि इहा आहे त हीअ जेके स्लाइडूं हूअं ई ॾिसूं था न, जेके असां पढ़ूं था पिया, इहो छड़ो मुंहिंजी महिनत कोन्हे साईं। या साईं वलीउल्लाह शाह साहिबु आहे, आतिफ़ आहे, जेको आतिफ़ अब्बासी भाउ उन्हनि जी आहे। ऐं टियों जेको आहे असांजो सिंधु मां हिकिड़ो असांजो क्लास में ईंदो आहे, हुते सिंध जे क्लास में साईं हाज़िक अली शाह साहिबु नौजवान माण्हू आहे, ॾाढो इंट्रस्ट वठंदो आहे क़ुर सिखण में, माशाल्लाह। ऐं जेकॾहिं का हेल्प खपंदी आहे, साईं मूंखे ॿुधायो, मां कंदुसि। साईं मूंखे ॿुधायो, मां कंदुसि। हींअर बि असांजा ॿ प्रोजेक्ट आहिनि, असां पंहिंजे ग्रुप ते बि मोकिलींदासीं। ऐं जेकॾहिं कंहिंखे महिरबानी को वॉलंटरी करे सघे त वरी कुर्ब, छो जो काफ़ी टाइम थो लॻे हुन में। पर जेको कंदो, साईं आतिफ़ साहिब जीअं चयो, साईं साईं माशाल्लाह मां कयां त थो, टाइम ॾियां थो, मुश्किल सां जेको मिले थो, पर कुदरत अलाह जी सम्झ ईंदी थी वञे, जो स्लाइडूं खणी आयतूं रखां थो न, सिंधी माना में रखां थो न, कुदरती सम्झ में बि ॻाल्हियूं ईंदी थियूं वञनि काफ़ी। तो अल्हम्दुलिल्लाह, क़ुर सां जेतिरो मोहबत कबी, जेतिरी कोशिशि कबी, उन में वधीक सिखण जा मौक़ा बि मिलनि था पिया, अल्हम्दुलिल्लाह। त शिरक जा टे क़िस्म आहिनि: शिरक अकबर, शिरक असगर, शिरक ख़फ़ी। इन्हनि टिनी जी माना असांखे नथी अचे, इहे सिंधी लफ़्ज़ न आहिनि। अलाह अकबर, अकबर छा आहे? अलाह वॾो आहे। त शिरक अकबर वॾो शिरक, असगर नंढो शिरक, असगर नंढो शिरक, शिरक ख़फ़ी, ख़फ़ी माना छा आहे? ख़ुफ़िया, ख़ुफ़िया जी ख़बर असां मूं कंहिंखे कोन्हे का, लिकल, लिकल हूंदो किथे, दिलि में हूंदो त किथे। शिरक ख़फ़ी लिकल। शिरक अकबर ज़ाहिर थी सघे थो पियो, शिरक असगर बि ज़ाहिर थी सघे थो पियो, न बि ज़ाहिर थी सघे। पर शिरक ख़फ़ी त सफ़ा नियतुनि जी ॻाल्हि आहे। जीअं शिरक अकबर में छा ईंदो? अलाह जी ज़ात, ज़ात अलाह जी छा थींदी? माना ज़ात माना अलाह ख़ुदि, सिफ़ात माना उन जूं सिफ़तूं, या इबादात, इबादत या इबादत माना जेका उनजे लाइ इबादत कजे थी पई। ॻाल्हि इहा आहे त अलाह जी ज़ात में शिरक कहिड़ो आहे? तमामु सवलो। हज़रत ईसाइनि जो मिसाल आहे, ईसाइनि जो, उन्हनि जो शिरक ज़ात में आहे। अलाह खे पुटु आहे, अलाह अकबर। अलाह पाक चए थो पियो त सूर कहफ में पढ़ो न, अलाह इन शइ खां पाक आहे। जेको न अफ़वाह में, माना हुनजे ज़बान में इहा ॻाल्हि निकिरे थी पई, पर इहा हक़ीक़त न आहे का। अलाह ज़ात जे कंहिं बि शिरक खां पाक आहे। यहूदीन शिरक कयो ज़ात जो, अलाह जी ज़ात सां, जीअं हुनखे हज़रत योशू अलैहिस्सलाम न, हुनखे जेको आहे, हुनखे बि चयूं त अलाह जो पुटु आहे। यहूदीन जो बि इहो अक़ीदो।
आहे हूंदो। इहो थियो शिरक अलाह जे सिफ़ात सां। सिफ़ात अलाह रहीम आहे, अलाह करीम आहे। हालांकि अलाह रऊफ़ रहीम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात मुबारक खे ख़ुदि सॼो आहे। जेका पंहिंजी सिफ़त अथसि उहा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ फरमाई आहे। रहमतुल आलमीन बि चयो आहे। पंहिंजी रहीम आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सिफ़त रऊफ़ रहीम। अलाह रऊफ़ में ख़ुदि रऊफ़ रहीम आहे पाण। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बि इन सिफ़त जो। ऐं असां काफ़ी ॻाल्हियूं जेके आहिनि असांजी में बि सिफ़ती तौर इहे शामिल कयूं वयूं आहिनि। असां ख़ुदि जेका यार रहम कर। रहम त अलाह कंदो। तव्हां डॉक्टर खे कीअं था चओ या कंहिं ॿिए खे कीअं था चओ, या ज़ालिम आहे को माण्हू करे थो वेठो ज़ुल्म, हुनखे चवंदो रहम कर, ख़ुदा जो ख़ौफ़ कर भैया। ख़ुदा जो ख़ौफ़ त इंसान करे, पर रहम कीअं करे? रहम त ख़ुदा जी सिफ़त आहे। पोइ इंसान अशरफुल मखलूक़ात आहे न। माना ख़ुदा ताला जूं सिफ़तूं नंढी लेवल में जेको इंसान जी वधि में ताक़त थी सघे थी पई, अलाह पाक उहे हुनखे बि ॾिनियूं आहिनि। मां रहम थी करे। ऐं रहम जेको आहे उहो लफ़्ज़ उन मां बि रा हा मीम, रहीम बि निकितल आहे, रहमान बि निकितल आहे। पर रहमान जेको आहे उहो इंसान थी नथो सघे। रहीम थी सघे थो पियो रहमत जेको आहे करे कंहिंजा गुनाह माफ़ करणु, उहो रहीम आहे। रहमान गुनाह सवाब खां बग़ैर ॾियण वारो। मुस्लमान खे छड़ो कोन ॾींदो। ॿियो रहीम थींदो आहे त जॾहिं का ॻाल्हि ग़लती थिए उनखे माफ़ करण वारो। उहो इंसान तॾहिं त उहो रहीम थी सघे थो न। आराम करे यार। रहीम थी सघे थो इंसान, पर अलाह पाक छा आहे? अर रहीम, अर रहमान। गुनाह माफ़ कंदो अलाह पाक। असां चवंदा ॿेली मां गुनाह कयो, माफ़ कर, अॼु मूंखे माफ़ कर बाबा, मां गुनाह कयो, मूंखे माफ़ कर। गुनाह त अलाह माफ़ कंदो आहे, मां केरु थींदो आहे? इहे नंढी लेवल ते जेके इंसाननि में इहे सिफ़तूं आहिनि ऐं इंसान उहे इस्तेमालु करे थो पियो। ठीकु। अलाह जी ज़ात में, अलाह जी सिफ़ात में या इबादात में। इबादत बुत जी, कंहिं ॿिए जी, कंहिं बि शइ जी नथी थी सघे। सिजदो जाइज़ न आहे। सिजदो जेको कंहिं ॿिए खे ॾिए थो पियो उहो गुनाह थो करे। शिरक अकबर। शिरक अकबर छो आहे? छो जो सिजदो अलाह जी ज़ात खे कर। सिधे वञी चवणो छा आहे? सुभान रबिल आला। आला माना तमामु मथां। आला तॾहिं था चऊं जॾहिं असां सिध में था वञूं। इन करे इहे अॻे जेको सिजदा कयां जी हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम खे पंहिंजे ॿारहनि सिजदो कयो, जेको ख़्वाबु ॾिठो हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम, इहे सिजदा तहज़ीम हुया। हज़रत आदम अलैहिस्सलाम खे अलाह पाक ख़ुदि चयो हिनखे सिजदो कयो। फसजदू इल्ला इब्लीस। सभिनी सिजदो कयो। फसजदू हिन न कयो, कंहिं न कयो, इल्ला इब्लीस। इब्लीस न कयो। जेकॾहिं आदम अलैहिस्सलाम खे सिजदो कयो हूंदऊं, छा भला उते इहा तस्बीह हूंदी सुभान रबियल आला? कॾहिं बि न। अलाह पाक खे बहितर इल्म त उहा कहिड़ी सिजदो हुयो, उन्हनि उन में छा चयो। जेका तारीफ़ हूंदी पोइ बि अलाह पाक जी हूंदी। ॻाल्हि चवण जी इहा आहे त जेकॾहिं सिजदो इबादत जो कंहिंखे कजे थो पियो त उहो गुनाह शिरक में अची वियो। अॼुकल्ह ताज़ीम में असां झुकंदा आहियूं, उहो सिजदो न आहे। पर जेकॾहिं ताज़ीम में को एतिरो झुकी वञे, कंहिंजे बि अॻियां जो सिधे में हलियो वञे, त इहो मुनासिबु न आहे। बिल्कुलु ग़लति आहे। एॾी हेठाई, एॾी हेठाई खां किथां असांखे मिसाल मिलनि था पिया त एॾी हेठाई ईअं वठणी आहे। झुकिजे या असांजे पेरनि ते हथ बि जेका जेकॾहिं कहिड़े बि कल्चर मां आया आहिनि असां वटि आहिनि जेकॾहिं, त उहो अदब जे हिसाब सां एतिरो ठीकु आहे। भला आलम बाक़ी हाणे मुंहिंजे ख़्याल में त पर सिजदो करणु क़तई जाइज़ न आहे कंहिंखे। भले हुन में नियत न हुजे पर सिज में हेठि न वञे, छो जो कॾहिं बि का ग़लती जी गुंजाइश थी सघे थी। हाणे जेकॾहिं शिरक अकबर आहे त हुनजो नतीजो छा आहे? इस्लाम मां ख़ारिज। भला तमूतन इल्ला व अंतुम मुस्लिमून। इहो असां आयत पढ़ी आया आहियूं, जेको ख़ुतबनि में ॿुधायूं। भला तमूतन इल्ला व अंतुम। माना जेकॾहिं मरंदे तव्हां मुस्लमान न मरो त पोइ तव्हां
या जेको बि, तव्हां न चऊं, तव्हां जेको बि माना थर्ड पर्सन आहे, तव्हां बि कॾहिं ॻाल्हाइजो थो न, पर उहो थर्ड पर्सन में ॻाल्हाइबो आहे, पोइ माना उहो इस्लाम में ख़ारिज। शिरक वारे खे पोइ अलाह माफ़ न कंदो। इन करे बहितर आहे त मौत खां अॻे शिरक वारे कंहिं बि कम जी माफ़ी वठी छॾे अलाह पाक खां। शिरक असगर, ॾेखाव, रियाकारी, या अलाह जो कसम खणणु, अलाह जो कसम खणणु त ठीकु आहे, अलाह खां सवाइ कंहिं ॿिए जो कसम खणणु ॿी ॻाल्हि। क़ुर पाक में बिल्कुलु अचे थो पियो त असां जेके अरब सॻोरा अरब जे मुल्कनि में वेंदा आहियूं न, चवंदा वल्लाह वल्लाही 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 वल्लाही, उहो कहिड़ो बि कसम हुजे, अलाह पाक उन ते पकड़ नथो करे। इहो क़ुर पाक में बिल्कुलु आयल आहे, मुंहिंजे ख़्याल में सूरह आल इमरान में आहे। इन्हनि इन्हनि क़समनि ते अलाह पकड़ कोन थो करे। हा, तव्हां जेकॾहिं नियत कई मां कसम जी, ऐं कसम करे का ॻाल्हि कई, त ॿिए जो कसम खणणो नाहे, अलाह जे कंहिं बि मख़लूक जो, फ़क़ति अलाह जो कसम खणणो आहे। छो अलाह जो कसम खणणो आहे, को ॿुधाईंदो? नंढड़ी पॉइंट आहे ज़बरदस्त हुन में। अलाह खां सवाइ तव्हां ॿी शइ जो कसम नथा खणी सघो। छो? अलाह त वला सिर चवे थो पियो, अलाह त चवे थो पियो त ॿिया ॿियूं बि आहिनि कसम खोट। असां इंसान छो नथो अलाह खां सवाइ कंहिंजो कसम खणी सघे, भले शिरक जी मुंहिंजी नियत न हुजे। अलाह खां सवाइ ॿिए जो कसम आहे, सिज जो कसम आहे, कमर जो, मां छो नथो चई सघां, चंड जो कसम आहे, कंहिं माण्हूअ जो, की छो नथो चई सघां। हिन में कहिड़ी हिकिड़ी तमामु नंढड़ी सुठी पॉइंट आहे, मुंहिंजे ख़्याल में इहा वाज़िह थियणु खपे। असां त कसम कोन खणंदा आहियूं, पर जेकॾहिं के कसम खणनि था त छो कसम केरु खणंदा? मुशरिक। वल्लात वल उज़ा, लात जो कसम आहे, उज़ा जो कसम आहे, इहो शिरक आहे। छो शिरक हुयो इहो? भई छो ग़लति हो लात ऐं उज़ा जो कसम खणणु? छो बुत हुया? हलो बुतनि खे छॾियूं था, के माण्हू जो कसम, माण्हू खे ॾिसूं जेको आहे उनजो कसम खणणु, वॾे चङे मुड़ुस जो। छो जो कसम खणबो आहे? शायदि लाइ। बुत कहिड़ी शायदि ॾींदा? अलाह जो कसम, छो जो अलाह हर वक़्तु हलीमुन आहे, ख़बीरुन आहे। उहो न सिर्फ़ु ज़ाहिर ॼाणे थो पियो, पर बातिन बि ॼाणे थो न। तंहिं करे अलाह जो कसम खणिजे। अलाह खे छा पियो सिज, चंड, आसमान जो कसम, इहे छा मसइलो आहे? हिननि खे कहिड़ी अखि आहे, ॾिसनि था पिया, हिननि खे ताक़त ई कोन्हे ॾिसण जी। ही के हिननि खे का समात ऐं बसारत आहे छा? कुझु न ॿुधनि था, न ॾिसनि था पिया। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जे किस्सा, जॾहिं चाचो पुट ठाहे ॾींदो हुउसि, किताबनि में लिखियलु आहे हुनजो वालिद, पर मां हींअर किताब हिकिड़ो ॾिसां थो पियो, उन में पीउ जो नालो कंहिं ॿियो लिखियलु हो, ऐं हिकिड़ो डॉक्टर साहिबु असांजो दर्स ॾींदो आहे, हुन बि चयो त इहो चाचो हुउसि, पीउ न हुउसि। पर बहरहाल वल्लाह आलम, उहो हाणे को ॾिसूं था पिया। उहो हुनखे जॾहिं बुत तराशो, बुत ठाहे ॾींदो त वञी विकिणो, हे त ॿार वञी खणी वेंदो, हुनखे ॾाढी न वणंदी आहे इब्राहिम अलैहिस्सलाम खे। पोइ खणी वेंदो मजबूरन, पोइ चवंदो अचे मूंखे वठो, हे बुत नथा ॿुधनि, नथा ॾिसनि, कंहिं तव्हांजे कम जा न आहिनि, पर मूंखे वठो, वठो हिननि जी इबादत कंदा हुजनि जी, मूंखां बुत वठो। इहे जेके नथा तव्हांजी ॿुधनि, नथा तव्हांजी नथा तव्हांखे ॾिसनि, न को तव्हांजी मदद करे सघंदा कंहिं बि ॻाल्हि में। अलाह अकबर। उहो हुयो। हाणे इहो थियो शिरक अकबर जी ॻाल्हि कईसीं। शिरक अक्सर आहे कलाह जो कसम खणण, ॿियो रियाकारी। मूं कल्ह हिकिड़ी ॿुधी पए, जेको यासिर क़ादरी जी कंहिं ॻाल्हि ते तक़रीर हुई, प्रोग्राम रखियो शिरक असगर ते। हुन चयो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हिकिड़ो दफ़ो तशरीफ़ फरमा थिया मस्जिद में, उते हिकिड़ो टोलो वेठो ॾिठऊं, उहो ॻाल्हाए पियो वेठो, डिस्कस करे पियो कंहिं ते? दजाल ते। ऐं हिननि जा मुंहं, हाणे असां त दजाल ई ॻाल्हि कंदा आहियूं त एॾो वॾो मसइलो आहे, पर असां न पोइ असांजे कमकार ओढ़े न, असां दुआ घुरूं बचा जी न छा, पर हुननि जे जेको दजाल जो जेको ॿुधायो आहे, किसा फ़ाहिर साहब ॿुधो, उन हिसाब सां हुननि जा ॼण मुंहुं, जेको चहिरा मुबारक जेको आहे न, हिकिड़ा हुजे न ख़ौफ़ में हुजनि, लेकिन तव्हां ते छाजो ख़ौफ़ तारी आहे? मफ़हूम आहे हिन जो, असल लफ़्ज़ न आहे। असां दज़ाल जो चऊं पिया त जी इहो जो ईंदो त हिन में कहिड़ो बचाव आहे? इहा त माण्हू खे बचाव जो को तरीक़ो कोन्हे, केॾे ख़ौफ़नाक ॻाल्हि आहे। त हुन इहो ॿुधायो त हुन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मुबारक आहे, हुनजो मफ़हूम इहो हुयो त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तव्हां दजाल ख़ुदा ॾिजो। हुनजो ख़ौफ़ त उहो त परे अची कने, मां नौज़ बिल्लाह मिना, माना मां लफ़्ज़ उहे न आहिनि, छो मफ़हूम आहे। त माना इन खां वधीक ख़ौफ़ जेको आहे इन रियाकारी जो।
शिरक असगर, रियाकारी। माण्हू जेके इबादतूं कंदा उहे ॾेखार लाइ, केॾी वॾी ॻाल्हि। ऐं उन्हनि जी टे माण्हू घुराए वेंदा क़यामत में, उन्हनि खे चयो वेंदो त तव्हां ही नेकी जा अमल कया, त हू सम्झंदा त अलहमदिल्ला असांखे अलाह पाक दर्जो ॾियण वारो आहे हाणे। जिहाद वारो, जंहिंजे लाइ अफ़ज़ल तरी न जिहाद वारो, चओ त बिल्कुलु अलाह साईं मां तुंहिंजे लाइ, चए न तूं मुंहिंजे लाइ न, पंहिंजी तारीफ़ जे लाइ। अमल ज़ाया, शहादत जो अमल जेको माण्हू असां सम्झूं था पिया, जेकॾहिं अलाह जी नियत रियाकारी जी, अमल वियो। ॿियो ॿिया हुया ख़ैर जेको आहे कढणु, अलाह साईं मां तुंहिंजे करे ख़ैर कढियो, मुंहिंजे करे न, तोखे कॉम्पिटिशन ई, तूं चए पियो हिन एतिरा न मां बि एतिरा ॾियां, मूंखे छा चवंदा, या चवंदा कंजूस आहे, बख़ील आहे, हीअं हूअं। इन करे तो ॾिनो, अलाह कोन ॾिजी करे न, पंहिंजे नफ़्स खां माण्हू को ॾिजी करे। ज़ाया, टियों हाफ़िज़ क़ुर, छाजे लाइ, ॾेखार लाइ। ज़ाया, पर उते हक़ीक़त में मां ॿिए हंधि किथे पढ़ियो त हीउ जेको असां सेखारियूं था न क़ुर करीम, या जेकॾहिं को बि, ऐं जेकॾहिं इन में बि तारीफ़ जो अंसर अची थो वञे रिया जो, माना ज़ाया। अलाह साईं असांखे राम में रखे। कॾहिं कॾहिं रिया एॾी ख़राबु ॻाल्हि आहे जंहिंजी इंतिहा न आहे। या त असांजी नियतुनि खे ख़ुदा वास्ते नियतुनि खे रखे ख़ुदा असांखे, रिया ऐं हिकिड़ी मग़रूरी, मां चवंदो आहियां ॿ ॻाल्हियूं इहे अची वयूं न, इंसानु ख़तमु थी वेंदो बसि। पोइ जेके वञी नेकियूं वणियूं अथसि करे, कमु कहिड़ी वेंदियूं। अलाह साईं असां त राम कजांइ बसि, पकड़ न कजांइ, अलाह मुहासिबनी हिसाब ई यसीर आहे। तॾहिं चवंदा त रब यसीर वला तो असर तम मुंहिंजा मौला ख़ात्मो, असांजो बि ख़ैर सां थिए, कंहिं मामलनि जो बि असांजो ख़ुदि जो बि ख़ात्मो ख़ैर सां थिए। रिया में वकोड़ियल विकिड़ियल माण्हू, विचिड़ियल माण्हू ईअं न मरी वञे, न शिरक में मरे, न रिया में मरे, शिरक अकबर में बि न मरे, शिरक असगर में बि न मरे। टियों आहे, हाणे रिया कीअं आहे, इन लाइ माण्हू पाण खे बहितर कंदो आहे, एदिन सरातल मुस्तक़ीम, एदिन सरातल मुस्तक़ीम, निमाज़ूं अहिड़ियूं पढ़े जो इहे रिया जूं सोचूं ख़तमु थी वञनि, अमल ख़तमु थी वञनि रिया वारा। अलाह जे तरफ़, अलाह जी रास्ते लाइ माण्हू हर कमु नेकी जो करे हलनि। शिरक ख़फ़ी, नियत में खोट, या वसीलनि ते हद खां वधीक भरोसो कंहिं ॿिए जो घणो, इन में कुझु थोरी डिटेल्स आहिनि एक्चुअली। इहो हिकदमि शिरक ते न थी वञिजे दुनियादारी में, जेकॾहिं मां कंहिं ते ॿिए ते भरोसो कयो आहे, इन में शिरक कोन्हे को। कोई कंहिंखां मदद थो घुरे, शिरक छा जो आहे, मूंखे ज़रूरत आहे, मां कंहिंखां कर्ज़ु घुरंदुसि, को शिरक थी वेंदो छा? हिकिड़ो दफ़ो न, ॿियो न, टियों भेरो, चोथों भेरो चवंदो आहे मूंखे न वञा खपे, मूं उमेदु आहे, मना न कजांइ मूंखे, ठीकु आहे। हर कंहिंजो हिन में कुझु सोचूं अलॻि आहिनि। अलाह अलाह हर को आलिम पाण ॼाणे, जंहिंजी जेका सोच आहे, जेका सम्झ में अचे थी पई, उहा इहा आहे नंढड़ी करणी। उन खां पोइ इहा ईमान जंहिंजी कमज़ोरी आहे, इनखे अलाह साईं असांखे बहितर करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए, ऐं ईमान खे मज़बूत करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। इहा ॻाल्हि थी शिरक ते। हाणे अचो 119 नंबर जेका आयत आई, इन में आया हा लफ़्ज़ ज़रूर बिल ज़रूर, ज़रूर बिल ज़रूर, ज़रूर बिल ज़रूर। असां हिनखे डिटेल में ॾिसी आयासीं, पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॾिसंदासीं हिन में इनशा ताला अॻिते हली करे। ऐं सम्झाणी जॾहिं असां स्लाइडूं इहे करे आया हुआसीं, त हिकु हिकु आयत असां सम्झी वेंदा हुआसीं। त माना जेको कवर करे आया आहियूं अॻु में असां, स्लाइडूं बि शेयर थियल आहिनि, हिन में कुझु बि कोन्हे को। हीअ मुफ़सरनि जा नाला हुया, ऐं हीअ असां ॻाल्हि कईसीं त हीअ बि ज़िक्र थी चुको आहे हिननि जो, ठीकु। इन असां ॾिठोसीं, असां हिन लफ़्ज़नि खे बि ॾिठोसीं। 119 में हिकिड़ो अरिड़हं में इहो त लानत कई आहे हुन ते, अलाह कंहिं ते, शैतान ते। हुन छा चयो हो, वकाल, ऐं हुन चयो हो, काल माना चयो पास्ट में, त ज़रूरु बि ज़रूरु मां वठंदुसि तुंहिंजे बारे मां कुझु हिसो, या हिकु हिसो मुक़ररु थियल संदन ज़िंदगी मां, जेको हूंदो हिकिड़ो ज़रूरु वठंदुमि मां, त जे मुंहिंजे रस्ते ते हलनि, ठीकु आहे। इहो असां ज़िक्र करे चुका आहियूं। हाणे हिकिड़ी ॻाल्हि थोरो ॾिसिजो, 19 नंबर आयत जेको आहे हिन में लफ़्ज़ निकिरा, हिते तव्हां ॾिठो हीअ आहिनि लफ़्ज़, ॾिसो ही ही लफ़्ज़ हेठियां, लउद्दिलन्नहुम, लउमन्नियन्नहुम, लआमुरन्नहुम, ही लफ़्ज़ ओ हे ॻाढ़े में लिखिया पिया अथव। बहरहाल इन जा मतिलबु कढियल आहिनि, ज़रूर बिल ज़रूर, ज़रूर बिल ज़रूर, ज़रूर बिल ज़रूर। इन 119 जी आयत खे थोरो अॻिते ॾिसंदासीं, हिन जो
इहे जेके लफ़्ज़ लिखिया पिया आहिनि न, इन्हनि में छा आहे? हिन खे जेकॾहिं असां डिवाइड कयूं त ही ल अलॻि लफ़्ज़ आहे, उदिलन ही ॿियो लफ़्ज़ आहे, हुम वरी अञा ख़बर आहे असांखे हुम बि हूंदो आहे, इहो ज़मीर आहे, पर ज़मीर आख़िर में आयो आहे। के ज़मीर शुरू में ईंदा आहिनि, के आख़िर में ईंदा आहिनि। ही आख़िर में जेके हूंदा आहिनि उहे कहिड़ा हूंदा आहिनि? अंग्रेज़ी में या अरबी में कंहिंखे नाला यादि आहिनि, ऐं जेके शुरू में ज़मीर हूंदा आहिनि उन्हनि जा नाला कंहिंखे यादि आहिनि, उन्हनि ज़मीरनि खे छा चइबो आहे? हुम अहिड़ो ज़मीर आहे जेको आख़िर में बि ईंदो आहे लफ़्ज़ जे, शुरू में बि ईंदो आहे। ऐं जेकॾहिं हुम शुरू में अचे पर ही कंहिंसां गॾु न हूंदो, ही हुम हिन सां गॾियल आहे, नोट कयो था ही हुम, हुम हुम हुम, ही सभु हुम हिन सां गॾियल आहिनि ऐं आख़िर में आयल आहिनि, शुरू में कोन्हनि। उलाइक हुमुल ख़ासिरून, हा, हुम ख़ासिरून खां पहिरियों आयो, कंहिंसां गॾियल आहे न। त उन्हनि खे छा चइबो आहे जेके गॾियल न हुजनि? उन्हनि खे छा चइबो आहे जेके गॾियल हुजनि? कोई बि। असां पढ़िया आहिनि, ॿ टे दफ़ा पढ़िया आहिनि, खोड़ दफ़ा। भई जेको गॾियल न हुजे अंग्रेज़ी में छा चइबो? गॾियल हुजे अंग्रेज़ी में कहिड़ो लफ़्ज़ हूंदो आहे? पेपर पाण में छा कबा आहिनि? Conjugated. अटैच्ड, सही, अटैच्ड। Attached. ही कहिड़ो थींदो पोइ? जी अटैच न आहे, ही अटैच्ड आहे ही, ऐं अटैच्ड जेकॾहिं आहे त उहो आख़िर में ईंदो, ऐं जेकॾहिं इहो ई हुम हिते हुजे हा इन खां पहिरीं, त पोइ इनखे छा चइजे हा? Your detached थींदो डिटैच्ड। बहितरीन, सही, माशाअल्लाह। ऐं इन्हनि खे अरबी में छा चइबो? ऐं विसरी वियो आहे। हा साईं, हे थींदो मुतसिल, अटैच्ड, ऐं हीउ चइबो मुनफ़सिल। ठीकु, हाणे हुनखे पोइ ॾिसंदासीं इनशाला। बहरहाल इहा ॻाल्हि ॾाढी सम्झ में अची वई त जेका इहो ई हुम डिटैच बि, अटैच बि थी सघे थो पियो ऐं डिटैच बि थी सघे थो पियो, पर ॻाल्हि सम्झण जी हिकिड़ी आहे, हीउ हुम अटैच्ड आहे। अटैच्ड कॾहिं बि शुरू में अची सघे थो। अटैच जेको आहे उहो कंहिं सां गॾु थींदो आहे, हिकिड़ी शइ पहिरियों हूंदी उन सां गॾु अटैच थी। पहिरियों त अटैच जेको हूंदो पहिरियों अची सघे थो? सिंपल ॻाल्हि आहे न, न साईं। अची नथो सघे न। अटैच कंहिंसां थींदो साईं? अटैच को लफ़्ज़ पहिरियों हूंदो त हुन सां अटैच थींदो न। वही किताब आहे, मां हिन सां ही पेपर अटैच थो कयां, किताब न हुजे त मां कंहिंसां अटैच कंदुसि? ही किताब आहे, हिन सां मां अटैच थो कयां, हाणे ही किताब साम्हूं, हिन सां पुठियों हे पेपर अटैच थी वियो, बसि इहो ई आहे अटैच। ऐं डिटैच सां हूंदो अलॻि हूंदो, डिटैच अलॻि हूंदो। ही करे आहियूं असां, ठीकु थियो? इंपॉर्टेंट ॻाल्हि, इहा ॻाल्हि सम्झ में आई, माना वॾो मसइलो हल थी वियो। अलहमदुलिल्लाह रब्बिल आलमीन। हाणे 119 नंबर आयत अथई त जेको वठंदो शैतान खे दोस्त करे अलाह खां सवाइ, पोइ तहक़ीक़ हुन पातो खसारो। खसारो कहिड़ो? पधरो खसारो, सिंपल क्लियर, डाउट कोन्हे कंहिंमें। हाणे हलूं था 120 खां 126 ताईं। अलाह सही तूं मदद फरमाए। शैतान जो वाइदो रुगो ठगी आहे, ऐं हर कंहिंखे पंहिंजे कए जो बदिलो मिलंदो। ऐं हर कंहिंखे छा मिलंदो? पंहिंजे कए जो बदिलो। जेकॾहिं को ॿियो गुनाह करे त पोइ हुनजो मुंहं ते मिलंदो? हिकिड़ी सूरत में मिलंदो, जेकर उहो गुनाह जो रस्तो मां हुनखे ॾेखारियो, छो जो इहो बि मुंहिंजो कयो आहे न। हिकिड़ो आहे मां पाण गुनाह कयां थो, तूं मूं ते बालवा आहे, अलाह से पनाह ॾींदो गुनाह न कजे, पर जंहिं बि गुनाह कयो हुनजो नुक़सानु हुनखे थींदो। पर हिकिड़ो ॿियो माण्हू जेको अमल ग़लति करे थो पियो, उनजो गुनाह मूं ते छो ईंदो आख़िर, या ॿिए कंहिं ते छो वेंदो? वेंदो न वेंदो, अनलेस, बशर्ते के जेकॾहिं उन गुनाह जो रस्तो जंहिं ॾेखारियो हूंदो उन ॾे वेंदो। इहो असां सूरत निसा में पढ़ी आया आहियूं। ऐं ॿी कहिड़ी ॻाल्हि? भई जेको मां नेकी कंदुसि मूंखे मुंहिंजी नेकी मिलंदी न,
ॿिए जे नेकी कई, क़ुर सिखियो, क्लास में वेही, मां त कोन आयुसि, त मूंखे हुनजो सवाबु कीअं मिलंदो हुनजे वेहण जो? मूंखे ज़रूरु मिलंदो जेकॾहिं मुंहिंजे कंहिं कोशिश सां हुन क़ुर सिखण जी कोशिशि कई। क्लास में आयो आहे, PDF ॾिठई, मां शेयर कई लिंक फेसबुक ते या काथे बि ग्रुपनि में, ऐं को जेकॾहिं आयो मुंहिंजी लिंक शेयर करण जे करे, त मूंखे घर वेठे फ़ाइदो मिली वियो। घणी वो देरि तो लॻी बेहतर मूंखे? ही घणी देरि लॻी मूंखे? देरि कोन लॻी। चलो लिंक शेयर करणी ऐं मूंखे फ़ाइदो थी वियो। ठीकु आहे न? त उन खां पोइ उश हा ठीकु आहे, हे सही आहे न? हलूं था पिया हिन ते आयूं अञा। त हाणे इहा जेका ॻाल्हि कईसीं, त हर कंहिंखे पंहिंजे कए जो बदिलो मिलंदो। ठीकु? सही स्लाइड स्लाइड नज़र अचे थी न? जी साईं। नईम साहब? जी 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 साईं, नज़र अचे ठीकु थो। साईं। हा, त हाणे आयत आहे ही 120 ऐं 121। हिन में तव्हां ॾिसो, हुम आयो आहे, ही बि हुम आहे। हाणे हिन में ही हुम कहिड़ो आहे? ही डिटैच्ड आहे या अटैच्ड आहे? साईं जो अटैच आहे। डि- इहो साईं ॾिसो, हिन ॿिनि में विथी ॾिसो, ही लफ़्ज़ ॿियो शुरू थी वियो। हिननि में विथी कोन्हे, वाह हिन सां गॾु आहे। ऐं ही लफ़्ज़ जेको हले थो पियो, हिन हुम ऐं दाल में को वक़फ़ो कोन्हे, ॾिसो था? ही लफ़्ज़ साॻियो ई आहे। ऐं वमा, वाऊं मां में ही लफ़्ज़ अलॻि आहे, या एदो हुम ही अलॻि लफ़्ज़ आहे पूरो, ॾिसो था? ऐं वाह हुम ही लफ़्ज़ ॾिसो पूरो हिकिड़ो गॾु अथव, आहे? हिन खां अलॻि आहे। त हाणे ही छा थींदो अथई? ऐं ही छा थींदो? ॾिसो हिते त छॾो दाल सां हा गॾु बि न आहे, भला हीअ कहिड़ो हिम आहे? हुम हुजे या हिम हुजे, हुन को इहो फ़र्क़ु अटैच नथो पए। आहे। जी साईं? अटैच साईं। अटैच थी वियो। ऐं साईं ही थींदो, इहो बि अटैच्ड आहे, छो जो ही लफ़्ज़ आहे न उन खां पोइ आयो आहे। हा साईं, ही मूं बि पहिरीं अटैच्ड। अटैच चयो, डिटेच चयो। जी साईं? तव्हां अटैच ई चयो मुंहिंजे ख़्याल में। अलाए हा, वला आलम, अटैच अलाए चयो। डिटेच अलाए अटैच। पर ही सभु ही बि अटैच्ड आहे, ही बि अटैच्ड आहे, ही बि अटैच्ड आहे, ही बि अटैच्ड आहे, ही बि कहिड़ो बि कोई न, ॿियो वधीक कोन्हे इहा। ठीकु आहे? इहो ऐं जॾहिं डिटेच्ड हूंदो मां तव्हां ॾेखारींदुसि। हाणे ॻाल्हि चवण जी आहे, त हीउ थियो लफ़्ज़, ॾिसो माना सम्झूं था पिया, पर हिते ही लफ़्ज़, हिन जी अराबी हालत कहिड़ी आहे? गाड़ी। अराबी हालत, रंग जी न, अराबी हालत हिन जी कहिड़ी आहे? साईं ऐं हिन जी मंसूब, कहिड़ी आहे? इहो मंसूब साईं। मनसूब, बिल्कुलु। ऐं साईं छाजे करे मनसूब थींदो? फतह तानी इस्म आहे। इस्म आहे इहो, जंहिंजे तनवीन न हूंदी उहो इस्म हूंदो। हाणे हिन में फतह तान हुजे या हिकिड़ी फतह हुजे, हिन में बि हिकिड़ी फतह हुजे या ॿ फतह हुजनि, इन्हनि खे मनसूब चइबो। शैतान, ही साईं छा थींदो? कंहिंखे ॿुधाए? जहन्नम, ही छा थींदो? ही छा आहिनि? इहो मनसूब इहो आहिनि? साईं मरफू। मरफू थींदो साईं, छो जो दम आयल मरफू। आहे आख़िरी अखर ते, जेको एराब आहे उहा दम थी वई, इहो थी वियो मरफू। बसि ॻाल्हि ई ख़तमु, सवली ॻाल्हि। यजिदू न, नून ते मथां फतह अची वई, हे बि मनसूब आहे, ॻाल्हि ई ख़तमु। रजी में मीम ते कसरा आई, मजरूर। बिस्मिल्लाह, हे अल्लाह जो लफ़्ज़ उते मजरूर। अर रहमान मजरूर। अर रहीम मजरूर। आऊज़ बिल्लाहि मिन शैतान मजरूर। हिते आयो आहे शैतान मरफू। ठीकु थियो? हू यानी शैतान वाइदो करे थो उन्हनि सां, ऐं हू सदन में विझंदो आहे उन्हनि खे, याइदु हुम, उन्हनि खे, उन्हनि खे छा में विझंदो आहे? सदुनि में। कहिड़ी सदूं? नफ़ा बख़्श ज़िंदगी जूं।
वमा याइदुहुम, ऐं मगर नथो करे उन्हनि सां वाइदो केरु शैतान इला गुरूरा, सवाइ ठगी जे। फिरेब आहे, धोखो आहे हुनजो। 120 आयत। याइदुहुम, इनखे टाइम मिलियो त ॾिसंदासीं, न त परवाह न आहे। 121 नंबर आयत। हिनखे छा पढ़िबो? कोई हिन हिनखे वाह जे चऊं, हीअ ट्रिकुंडो आहे, छाजे करे हीअ आहे, ऐं हिनखे पढ़िबो कीअं? आहे तजवीज़ जी ॻाल्हि, पर वरी बि कोई हिन जो हे पढ़ी ॿुधाईंदो। ओलाइक उ हिन ते पेश दम ईंदी, ऐं वाह हे साकिन आहे। ते पोइ उ न पढ़िबो। उलाइक उ ला एक। माशाल्लाह से बहितरीन। माशाल्लाह। ऐं हिनखे कीअं पढ़िबो? हिनखे कोई पढ़ी ॿुधाईंदो? हिनखे थोरो हिकु ट्रिकी आहे हिन में। हिनखे छा पढ़िबो? मा वाह हम पढ़िबो या ॿियो कुझु पढ़िबो? हिन ते हमज़ा आहे मथां, हिन अल्फ ते। हिनखे कीअं पढ़िबो आहे? तजवीद जो उसूल आहे। म म वाह हम, हिनखे छा पढ़िबो? म बा म वाह हम। ऐन न, पर ही म वाह हम, झटको ॾिबो हिनखे। म वाह हम, ऐन न ईंदो हिन में, जेकॾहिं मां उचारी कढियो त उहो ग़लति हूंदो। पर हिनखे छा चइबो? झटको ईंदो आहे हिन ते। अलिफ न आहे, मा वाह न आहे, म वाह हम, ईअं। जहन्नम मरफू, वहीसन मंसूब। अहिड़नि माण्हुनि जी जाइ, यानी ठिकाणो छा आहे? दोज़ख। ऐं न उहे लहंदा, वला यजिदून, न उहे लहंदा उन खां का वाह महीसन, भॼण जी। हिन में अञा आहे छा? जी साईं। न न न, हिन में आइन कान्हे साईं। आइन जो उचार निकिरणु न खपे। इन जो छड़ो हमज़ा जो झटको थींदो आहे न। हमज़ा जॾहिं विच में ईंदो आहे न, उनखे जो झटके सां पढ़िबो आहे। म वाह हुम, म वाह हुम, ईअं। हमज़ा ई पढ़िबो झटके सां, म वाह हुम, ईअं, म वाह हुम। साईं आइन हिनखे जो कलकलो चवंदा आहियूं न। न साईं, कलकले जो अखर न आहे ही। हुनमें कुतुब जद हुनजा अखर आहिनि। क़ौफ़ त बा जीम दाल, कुतुब जद हा 5 साईं, अखर आहिनि। बिल्कुलु सही था चओ। हा, ऐं उन्हनि ते 5 अखर बि, जेकॾहिं हिते हुजे का का ही, फॉर एग्ज़ाम्पल को लफ़्ज़ हुजे, ही क़ुर पाक जो न, ईअं था चऊं। या कोई बि लफ़्ज़ माना सिंधी जो ई चऊं, का ह, हुन ते कलकलो न थींदो। छो न थींदो? क काफ़ ते फतह, फतह फतह पढ़बी। किब, किबला साईं, ख़ौफ़ खे असां कलकले न पढ़ंदा। छो? क़ौफ़ खे कसरा आहे। कुबलाई, कुबलाई हूंदो हुयो चंगेज़ जो पीउ, कुबलाई ख़ान। क़ाफ़ ते कलकलो न थींदो। क़ाफ़ ते दम आहे। दम सिधी हरकत आहे हुन ते। कलकलो तॾहिं थींदो जॾहिं उन क़ाफ़ ते सुकून हुजे। सुकून हुजे, बिल्कुलु। सुकून हुजे। इन्ना आतैना कल कौसर फसल्लि लिरब्बिक, रब्बे बाते, बाते कलकलो थींदो आहे। पर रब्बिक बाते छो न कलकलो थियो? छो जो कसरा आहे। छा जे लाइ कलकलो थींदो? रब्बिक चिटो आवाज़ थो अचे, इहो कलकलो थींदो आहे। चिटो आवाज़ जॾहिं न ईंदो आहे तॾहिं हुनखे कलकलो कबो आहे। फसल्लि लिरब्बिक वनहर, इन शानिअक हुवल अबतर। अबतर, बाते छा आहे? सुकून। तॾहिं बाते कलकलो थींदो। अब कलकलो कीअं थींदो आहे? असां चवंदा आहियूं अब तरकीब, अब चप बंदि थी आहे। जेकॾहिं मां ईअं चवां अब तर, कलकलो न थियो। जेकॾहिं मां चवां अब, बा खां पोइ चप खोले छॾिया, अब तर, हाणे बा जो उचार सही निकिरंदो। इहो कलकलो ठीकु थियो साईं। अलहमदुलिल्लाह रब्बिल आलमीन, सुठी पॉइंट आई। अलहमदुलिल्लाह। इहो अहिड़नि माण्हुनि लाइ चाहे कहिड़ी आहे दोज़ख आहे। ऐं न लहंदा उहे उन खां का वाह भॼण जी। अंदाज़ो त लॻायो आयत जो। को जो चवे हा जनम जो ख़ैरु आहे, ठीकु आहे, घणा साल, 2-3 साल थिया, असां भॼी को जुएल आहे, भॼी वेंदव तव्हां, भॼी निकिरंदव। उतां निकिरण जी का वाह न आहे। ऐं कंहिंजी ॻाल्हि थी हले? शिरक जी ॻाल्हि थी हले। शैतान जे वाइदनि ते हलंदो जेको,
उन लाइ जाइ ठिकाणो आहे दोज़ख। पोइ हुते का वाह भॼण जी बि कोन्हे का। एॾी डिॼाइण जी ॻाल्हि आहे। असांजो असरु तॾहिं थींदो जॾहिं माना सम्झ में ईंदी, तॾहिं अखियुनि में रुड़क बि निकिरंदा तहजुद में, तॾहिं ख़ुशि बि थींदो इंसानु दिली तौर ते, इत्मिनान दिलनि जो अची वेंदो जॾहिं माना सम्झ में ईंदी। जॾहिं माना सम्झ में न ईंदी त पोइ तव्हां पिया पढ़ो, सवाबु थींदो पियो, दिलि जो लुत्फ़ अचे, कननि खे बि सूर अचे ऐं मज़ो बि अचे, पाण में माना बि सम्झ में अचे, केॾो मज़ो अची वञे अलाह पाक जे कलाम मां। वल्लज़ीन आमनू वअमिलु सालिहात, ऐं उहे माण्हू जिन ईमान आंदो ऐं उन्हनि कम कया चङा, सनुदखिलुहुम, तिन खे जल्द ई असां दाख़िल कंदासीं काथे, जन्नातिन, बाग़नि में, तजरी जिन में वहनि थियूं, मिन तहते, हुननि जे हेठां, अनहार, अल अनहार नहरूं, ख़ालिदीन फ़ीहा, उते हमेशह रहंदा उन्हनि में, अबदा, सदाईं लाइ। वाद अल्लाह हक़ा, हाणे मां चयो आहे हक़ा, ही अक्सर में लफ़्ज़ लिखियल आहे हक़न, हक़न ते लिखियल आहे क़ीलन, ही छा आहे मंसूब आहे। पर हक़ा छो चयोसीं, छो जो हिते सुकून ईंदो चवंदा त हिकिड़ी आहे फतह पढ़बी ऐं अलिफ पढ़बो, हक़ा क़ीला ईअं पढ़बो, इहो क़ाइदो आहे मंसूब जो। ऐं हिन जेको तनवीन मंसूब जेको फतह तान हुजे, वाद अल्लाह हक़ा, अल्लाह जो वाइदो आहे हक़। मन अस्तक़ अल्लाह वमन अस्तक़ मिनल्लाह क़ीला, केर आहे, मन माना केर आहे, अस्तक़ माना सचो, मिनल्लाह क़ीला, अल्लाह खां वधीक केर आहे ॿियो सचो, कंहिंमें क़ीला, ॻाल्हि करण में पंहिंजी। अल्लाह अकबर जल शान। अल्लाह पाक जे लाइ छा हीअ आहे त ज़रूरी आहे चल क़ुर पाक में, अल्लाह जो सच न आहे छा क़ुर, वकुलिल हक़ में रब्बिहिम, अल्लाह जे तरफ़ां हक़ आहे क़ुर, सूरह काफ़ थी चवे। अल्लाह पाक ही जॾहिं ॻाल्हि ॿुधाई हेॾी सारी, पोइ अञा वरी चवे थो पियो, आयत हले थी 122, हुननि जो ठिकाणो जहन्नम आहे, हुन में रहंदा सदाईं। अब जेको चङो अमल कंदो उन जो अमल ऐं ईमान आंदई पहिरियों, ईमान पहिरियों, अमल सालियो थींदो, उनखे जल्दी, जल्द क़ीअं सुभाणे मौत ई थींदी, मौत खां मौत जन्नत में वञे थो, जन्नत जा दरवाज़ा खुली सघंदा न जन्नत में, इन क़ब्र में। ऐं पोइ क़यामत केतिरी देरि आहे, अलाह पाक जो त हुनखे देरि कोन्हे, हिन करे सनुदखिलुहुम, तिन खे जल्द ई असां दाख़िल कंदासीं बाग़नि में, केॾो, पोइ हाणे हुते सदाईं पिया रहंदा, त पोइ इहो अलाह जो जेको वाइदो आहे, पोइ अलाह साईं दाख़िल न करे त थी न सघे। क़ुर चए थो अलाह जो वाइदो सचो आहे, ऐं केरु आहे अलाह खां वधीक पंहिंजी ॻाल्हि में सचो, भई तव्हां सां ॻाल्हि कंदासीं, मूं ते साईं चवंदो साईं इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में आई त तव्हां त ग़लति था चओ, अलाए सही था चओ, अरे बाबा मां सही, मां ग़लति चवंदुसि तोखे ॻाल्हि, पीउ चवंदो पीउ पुट खे मां तो ग़लति ॻाल्हि चवंदुसि, मां जेको चवंदो सच आहे, सही आहे, सुठो दोस्त चवंदो मां जेको चवंदो हक़ आहे इहो। अलाह खां वधीक कहिड़ो हक़ आहे, कंहिंजो ॻाल्हि कंहिंजी ॻाल्हि हक़ आहे, ऐं उहो चए छा थो, कंहिंखे जन्नत मिलंदी ऐं कंहिंजे लाइ दोज़ख आहे। अलाह अकबर। लैस बिअमानियकुम अमानियकुम, ऐं नकी आहे अव्हां जे सदुनि ख़्वाहिशनि ते, ऐं नकी आहे सदनि ते किताब वारनि जे, यानी छोटकारो सोचुनि ते न आहे, अलाह असांखे इनशा अलाह ताला जन्नत ॾींदो, इहा विशफुल थिंकिंग आहे, अमानी चइबो आहे विशफुल थिंकिंग। इहे सही ऐं यहूदी कंदा हुआ, अलाह असांजो बसि पाण खे चवंदा अलाह जो, असां बि अलाह जा पुट आहियूं। ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलील अज़ीम। माना तव्हांखे कुझु कोन थींदो, एॾो तव्हांखे प्यारा, इहा विशफुल थिंकिंग आहे। भला अमानी अहलुल किताब, तव्हांजी बि इहा सिधा ख़्वाहिश आहे त तव्हां छुटकारो ईअं ई आसान आहे, अहल किताब वांगुरु, जो अमा वला अमानी अहल किताब, माना नकी छुटकारो आहे तव्हांजे सोचुनि ते, न की उन्हनि जे ते। मई यामल सूअन, जेको बि अमल कंदो बुछड़ो, जुज़ बिही, हुनखे ॾिबो बदिलो हुनजो, भला यजिद लहू मिन दूनिल्लाहि वलिया, ऐं न उहो हलंदो पंहिंजे लाइ अलाह खां सवाइ न को दोस्त, भला नसीरा, ऐं न को मददगार। छोटकारनि ते कोन ॻाल्हि हलंदी,
आयत में अॻे असां आले इमरान में पढ़ी आयासीं त अलाह पाक हुननि खे चयो त तव्हां छा था सम्झो, तव्हां कंहिंजा आज़माई कोन विया, तव्हां ॻाल्हियूं कॾहिं था कयो। अलाह पियो चए छा हिसाब सां ॻोरनि खे, अॻे पूरो आज़माई कोन वियो। 124 नंबर आयत आहे वमन यअमल मिन सालिहात, ऐं जेको अमल कंदो चङो, जेको बुछड़ो अमल कंदो हुनखे हुनजो बदिलो मिलंदो, ऐं जेको अमल कंदो चङो या अमल कंदो चङा, मिन ज़करिन व उनसा, उहो हुजे मर्दनि मां या औरतुनि। हाणे केरु माण्हू लिखियो आहे हिते पोइ पुटनि मां या धीअरुनि मां, बाबा पुट ऐं धीअर किथां आया आहिनि लफ़्ज़नि में, ऐं मर्दनि मां औरतुनि मां। बाबा मोमिन, ऐं हुजे उहो मोमिन ईमान वारो, बग़ैर ईमान वारो न। अमल सालियात जो ॾिसो माण्हू तव्हांखे वॾी कोशिशूं सुवाल थींदा त हीअं न त अमल चङो कयो आहे। हाणे जेका टेनिस जी वॾी हिकिड़ी जेका रांदीगर आहे उन पंहिंजा सभु ज़ेवर ॿेवर प्लाट विकिणी हिकिड़ो ग़रीबनि लाइ हिकिड़ो वॾो ठारायो अथई, ऐं उन्हनि जो जीअं शेल्टर थींदो आहे, उते पंहिंजो वॾो हिकिड़ो फोटो ठहियो पियो अथसि जेको आहे उहो बि लॻो पियो आहे हुन सां, हुनखे इफ़्तिताह थी वठी करे उन्हनि मां ॾिठो पए। केॾो नेकी जो कमु आहे। पर पोइ हिन जो अजुर अलाह बहितर तूं ॼाणे, असां कोई चई था सघूं, पर जेके माण्हू पुछंदा आहिनि उन लाइ हीअ आयत ॾिसो 124 नंबर सूरह निसा जी। ऐं जेको अमल कंदो चङा, इहो मौल चङल त हुयो, मिन ज़करिन व उनसा, उहा औरत आहे जेका ज़िक्र कंहिंजो कयोसीं हाणे, हा जेका उहो ही मदर टेरेसा, उनसा चङा अमल हुनखे मदर टेरेसा त दुनिया में बचो आहे कोन जहिड़ो। पंहिंजो हूंदो पाकिस्तान जो जेको आहे जेको ईदी मिन अमल सालियात, उन जहिड़ा अमल कहिड़ा हूंदा चङा कंहिंजा, केॾो अमल कंदो। वाह उहा मोमिन, ओ ऐं हू जे मोमिन बि, केरु मोमिन हुयो, एदी हुयो। हुन औरत जी ॻाल्हि जेका कयूं था पिया, जे इहो पंहिंजो सोन विकिणी, प्लाट बंगला विकिणी, वॾा ज़बरदस्त मिल्कियत विकिणी करे हिकिड़ी बहितरीनु शेल्टर ठारायो अथई। हुनमें हीअ कंडीशन आहे, ज़ाहिरी तौरु न आहे, अंदरि अलाह थो ॼाणे, असां अंदरि जी ॻाल्हि नथा करे सघूं। उहा मोमिन, उहो पोइ मोमिन हुजे त उलाइक यदखुलून अल जन्नह, पोइ उहे माण्हू गिणंदा बेश्त में, मला युज़लमून नकीरा, ऐं न उहे ज़ुल्म कया वेंदा तिर जेतिरा बि। ही तिर लफ़्ज़ न आहे, नकीर असां अॻिते सिखिया खल लाइन चइबी आहे हिनखे, जेका खोखड़ी हुजे खारक जी में, इनखे असां सिंधी में ईअं तिर जेतिरो चवंदा आहियूं, तमामु नंढो ॼणो आहे ई कोन, तिर जेतिरी नाइंसाफ़ी न थींदी उन्हनि सां, तिर जेतिरी बि उन्हनि जो दर्जो बदिलो उन्हनि खे मिलंदो। जेको असां हीउ वेठो कमु कयूं था पिया अलाह लाइ आहे इनशा ताला, ऐं अलाह वटि असांखे इनशा ताला बदिलो इन जो ज़रूरु सुहिणो मिलंदो। वमन अहसन दीना, ऐं भला ॿुधायो त सही, केॾो अजीब अंदाज़ आहे। वमन अहसन, केरु आहे वधीक चङो, दीनन या दीना दीन में, मिमन असलम, उन माण्हूअ खां जंहिं निवड़ायो, मिमन असलम वजहू पंहिंजो मुंहुं या पेशानी, लिलाह अलाह लाइ। उनखां वधीक ॿुधाए त कहिड़ो माण्हू चङो थींदो जंहिं अलाह लाइ पंहिंजो सीस निवायो, चहिरो झुकायो। वो मोहसिन, ऐं उहो हूंदो चङाई कंदड़ बि, अलाह लाइ चहिरो झुकायईं ऐं चङाई कंदड़ बि आहे। हाणे ॿुधायो त सही, हिन खां वधीक केरु चङो थींदो? उहो चङो थींदो जो सॼी उमिरि नेकी जा अमल करे, पर मिमन असलम न हुजेसि, अलाह जे आॾो वजहू लिलाह जेकॾहिं न कंदो त पोइ उहो मोहसिन कहिड़ो थियो? उहो छड़ो मोहसिन थियो, ahsan न थी सघंदो उहो, छो जो वजहू लिलाह किथां आई? उहा वजहू लिलाह बि त हुजे न, अलाह लाइ त सिर झुकाए न, अलाह जे रास्ते लाइ कयईं चङो कमु, उहो बहितरीन। वतबा, ऐं हुन पैरवी कई मिलत इब्राहिम, मिलत ऐं टोले इब्राहिम अलैहिस्सलाम जी, हनीफ़ा, जेको यकसू थी हिकु तरफ़ अलाह जी इबादत कंदो, पर अलाह जे दीन ते हिकु तरफ़ हुयो, परेशानी बि कोन त हिनखे इबादत कया, हुनजी इबादत कया। अलाह पाक इब्राहिम दीन हनीफ़ जी ॻाल्हि छो कई आहे? छो जो इस्लाम बि तुंहिंजो तसलसल आहे न, दीन इब्राहिम अलैहिस्सलाम खे त मञींदा न ईसाई ऐं यहूदी,
भाई उनमें आयत क़ुर जी आयत सूरह आल इमरान में अलाए सूरह बक़रा में असां उहो बि पढ़ी आयासीं त चिन त आलो अचो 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 अलाह बि हुकुम कयो वियो त हिनखे चओ त अचो भला जंहिं ॻाल्हि ते तव्हां ऐं असां मुतफ़िक़ आहियूं उनखे त मञूं तव्हां इब्राहिम अलैहिस्सलाम मञो था न ठीकु आहे मञोसीं असां मञूं था ऐं उहो पोइ भला उनजे दीन ते हलूं उन दीन ते हलणु सही आहे न उहो त दीन हनीफ़ हुयो हुनजो ईसाई ऐं यहूदी चयो न असांजो पंहिंजो दीन आहे वतख़ज़ अल्लाहु इब्राहिम ख़लीला ऐं बणायो अलाह इब्राहिम सां खे पंहिंजो ख़लील आहे घाटो दोस्त ख़लील आहे इनखे चइबो आहे इस्म तफ़दील माना हिकिड़ी अहिड़ी जेको आहे सिफ़त कंहिं शइ जी कंहिं नाले जी जेका मुसलसिल हुजे ऐं इस्म तफ़दील अलाह पाक जी ज़ात जा जेके नाला आहिनि उन्हनि में इहा शइ अचे थी पई ठीकु आहे अल रहीम अल करीम असबूर अल अलीम अल हकीम इस्म तफ़दील चइबो आहे इनखे माना इहे इन में घणाई उहो आहे मुसलसिल माना अलाह पाक ईअं न आहे त अर रहीम अॼु आहे सुभाणे न आहे अस्तग़फिरुल्लाह रबी सम्झाइण जी ॻाल्हि थी अर रहीम आहे त हर वक़्तु अर रहीम आहे असबूर आहे असबूर आहे और रज़ाक आहे हर वक़्तु रज़ाक आहे ठीकु आहे न हुन सां इहो वज़न थींदा आहिनि हिकिड़ा अरबी में चइबो आहे इहो लफ़्ज़ थोरो सम्झी छॾियो वज़न असां तोरींदा आहियूं न तोरण लाइ असां वटि हिकिड़ा वट हूंदा आहिनि किले जो वटि आहे किलो रखियोसीं उन में ॿियो शइ कहिड़ी बि ईंदी सेल फोनियूं छड़ो मां सेल फोन त उहो माना वज़न जेको आहे 1 किलो ई रहंदो भई 1 किलो फोन भले उहा ॿी ॻाल्हि आहे खणी वज़न जे हिसाब सां चाहे किताब खणी आयुमि भई किलो जो वज़न हेॾो रखियो हेॾो किताब रखिया त चवंदासीं भई 1 किलो आहे उहो चाहे किताबनि या सेल फोन आहे या कणिक आहे या चांवर आहे या भाॼी आहे लोहो आहे चांदी आहे सोन आहे किलो हिकिड़ो वज़न आहे न उन वज़न ते मापो कबो आहे हीउ जेको आहे हीउ मापे जा लफ़्ज़ थींदा आहिनि ऐं मापा कहिड़ा आहिनि हिन में इस्म तब्दील खे ॾिसण जा हिकिड़ो मापो आहे फ़ईलुन हिनखे पोइ अॻिते बि सम्झातासीं पर सम्झणो छा आहे त मापो थींदो आहे लफ़्ज़नि जो बि ठीकु आहे मापो थींदो आहे लफ़्ज़नि जो बि इनशा तव्हां वधीक सम्झो इनशा ठीकु आहे 126 नंबर आहे त आख़िरी वल्लाहि माफ़ी समावाति माफ़ी अल्लाह जो ई आहे वलिल्लाहि ले माना लाइ लिल्लाहि ऐं अल्लाह लाइ ई आहे या अल्लाह जो ई आहे फिर समावात जेको आसमाननि में आहे वमा फिल अर्द ते कसरा छो आई समावात ते कसरा छो आई लिल्लाहि छो थियो लिल्लाहो थींदो जेकॾहिं नौज़ फी मां जे करे क़ुर यादि करे जी साईं फी जे करे नहीं फी जे करे सही पर हिन में त फी कोन्हे हिन ले अल्लाह आहे पर हिन में त ले आहे हिन में त फी कोन्हे का पोइ बि हिन ते कसरा अची वई आख़िर में इहो केरु ॿुधाईंदो साईं आहे कंहिंखे आइडिया साईं फी ॿुधायो बिल्कुलु सही माशाल्लाह बिल्कुलु सही फी जे करे समावात थियो फी जे करे समा अर्द थियो लिल्लाहि छो थियो आहे हिते ही तो अल्लाह खे कसरा या अल्लाह जे आख़िरी अखर खे एराब खे ही लफ़्ज़नि ॿ ले अल्लाह त थियो लिल्लाहि ही हुयो ले अल्लाह हुन में सॉरी ही हुयो अल्लाह पर जॾहिं ले आयो त हिनखे चयो अल्लाह त ले छा थियो पोइ माना ले खे छा चइबो जेको ही आहे उहो ही आहे जर हर्फ़ जर ही बि हर्फ़ जर आहे तॾहिं हिन इस्म खे मजरूर करे छॾियईं लाम कसरा वारो इहो बि हर्फ़ जर आहे पर लाम छा जो कसरा वारो ले ल न ल वरी ॿियो लफ़्ज़ आहे लिल्लाहि मा फ़िस समावात वकान अल्लाह बिकुल शइ में त अल्लाह आहे जेको हर शइ ते घेरो कंदड़ आहे अलहमदिल्ला रब्बिल आलमीन साईं असांजा 38 साढा टाइम थी वियो आहे ऐं हीउ जेको ग्रामर पार्ट आहे मां जेको तव्हां ॿुधाइणु चाहियां पियो अॻिते नथा हलूं सम्झाइण जी काफ़ी ॻाल्हि हुई पर अलहमदिल्ला सुठो आहे मुंहिंजे ख़्याल में जेका कवरेज थी आहे शुक्र अलहमदिल्ला रब्बिल आलमीन अलाह साईं जेका तौफ़ीक़ ॾिनी ॻाल्हि इहा आहे त हीउ अरबी जो लफ़्ज़ आहे लिमाज़ आहे वाए अतअलम आयलन माना आहे अऊज़ माना आहे छो आहे अऊज़ बि ईअं शुरू थींदो आहे न अऊज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम
आहे त अलमुल लुगतुल अरबिया, अरबिक हिन लिखणु खपे अरबिक लैंग्वेज। लुगत माना ॿोली, अरबियान माना अरबी। वाई आई लर्न अरबिक। असां जॾहिं चऊं था न त हीउ लफ़्ज़ सम्झो, हुम अॻिते में आयो आहे, हुम आख़िरी में आयो आहे, अॻु में आयो आहे, छो आयो आहे, हिन ते कसर आहे, ला मर्फ़ जर आहे, इहा अरबी में असांखे कहिड़ो ज़रूरत पई आहे? इहो वॾो क्वेश्चन आहे हिकिड़ो। ईअं आहे न, चवंदा न ग्रामर, इहे बि ग्रामर जी थोरी घणी ॻाल्हियूं आहिनि न। ऐं लिमाज़ा मूंखे किथां ख़बर पई त लिमाज़ा माना वाह आहे? ज़रूरु पढ़ियो सिखियो न। ले माज़ा ॿ लफ़्ज़ आहिनि, हिन में ख़बर पइजी वई। माना आहे, किथां मां सिखियो? जॾहिं मां अरबी जो ग्रामर सिखियो। तव्हां चवंदो साईं तर्जुमे मां सिखियो। तर्जुमो पंहिंजी जाइ ते आहे, पर हाणे मां हिते कीअं सम्झो त हिन में अरबिक लैंग्वेज हितां खुटियल आहे एक्चुअली। वाई आई लर्न अरबिक त ठीकु आहे, पर हिन में लैंग्वेज खुटियल आहे। हिन में तव्हां किथां ॿुधाईंदो त लैंग्वेज हिन में खुटियल आहे? अरबी में कहिड़ो लफ़्ज़ आहे जेको लैंग्वेज आहे? लुगत। लुगत। इहा ई त लफ़्ज़ ईंदा त माण्हू चवंदो न। जॾहिं तव्हां लफ़्ज़ सिखिया आहिनि इहे, ऐं सभु अरबी सां सिंधी सां मिलनि था पिया, पर क्वेश्चन जॾहिं इहो थिए त असांजो कल्ह हिकिड़ी समरी क्लास हो मदीना बुक 1, 2, 3, जेको अलहमदिल्ला मां 3 में आहियां हींअर, पर ॿिए किताब में मां ॾाढो कचो आहियां अञा। मां को कोशिशि कयां थो हुनखे सिखण जी पई अञा बि। ऐं 2 दफ़ा मूं क्लास वरिता आहिनि, पर तॾहिं बि काफ़ी ॻाल्हियूं आहिनि जेसिताईं माण्हू पाण रिपीट नथो करे तेसिताईं सम्झ में नथियूं अचनि। ठीकु। त ॻाल्हि इहा आहे, उस्ताद बि चयो जॾहिं असां ही पूरो कयोसीं, हिकिड़ो मिसाल ॾिनई हिन में, अंडरस्टैंडिंग ऑफ द अरबिक लैंग्वेज इज़ द की टू द अंडरस्टैंडिंग ऑफ द नोबल क़ुरान। क़ुरान खे सम्झण जे लाइ, मास्टर्स करण लाइ न। असांखे डिग्री वठी न आहे अरबिक में, ॻाल्हाइण लाइ बि न। ॿी ॻाल्हि हिकिड़ी मां वान थो कयां, ऐं जंहिंजो मां पाण शौक़ु रखंदुमि, उहो शौक़ु सही न आहे। कहिड़ो? किताब ईंदा आहिनि तव्हांखे ॿुधाईंदा यूट्यूब ते, बैत माना घर। हाणे हाणे लफ़्ज़ यादि कयो, मां वञा थो पियो, हुनजो माना हे थींदी, 10, 20 हिकिड़ा 30 तव्हांखे लफ़्ज़ यादि कराए छॾींदा। तव्हांखे कहिड़े कम जा उहे लफ़्ज़ ईंदा? तव्हां कंहिंसां अरबी ॻाल्हाईंदो छा वञी? ॻाल्हाईंदो, तव्हां मूंसां अरबी ॻाल्हाईंदो, भले तव्हां 10 लफ़्ज़ सिखी चओ, मूंखे त जवाब ई कोन ईंदो चवण। न मूंखे तव्हांजी ॻाल्हि सम्झ में ईंदी, पोइ फ़ाइदो छा? असांखे क़ुरान जा लफ़्ज़ सिखणा आहिनि, क़ुरान जा। क़ुरान लाइ सिखो अरबी, महिरबानी करे क़ुरान लाइ सिखो। बाक़ी तव्हांखे ॿी अरबी अची थी त अलहमदिल्ला, ठीकु थियो। हाणे हिकिड़ो आख़िरी स्लाइड आहे हीअ, क़ुरान जी अरबी सिखण लाइ उन्हनि हिकिड़ो उस्ताद ईअं मिसाल ॾिनी, ज़बरदस्त, मूंखे यादि अची वियो, मुंहिंजो लिखी छॾियो मां हुते। सिंधी जी ॻाल्हि था कयूं, जंहिंखे सिंधी अचे थी उहो त ठीकु आहे, पर जंहिंखे न ईंदी त हुन लाइ त तमामु अहम आहे। पर जिनखे अचे थी बि, हिकिड़ो मां जुमिलो थो चवां, छा मां तोखे चयो हो त हिनखे सॾु? हिन में छा मतिलबु थींदो? छा मां तोखे चयो त हिनखे सॾु? हिन में 4 मतिलब निकिरंदा, 4 मतिलब निकिरंदा। मतिलबु त हिकिड़ो ई आहे, छा मां तोखे चयो त हुनखे सॾु कर, या हुनखे सॾु। 4 मतिलब निकिरंदा, पर ख़बर कीअं पवंदी? उहो मुंहिंजे ॻाल्हाइण में ख़बर पवंदी, लिखण में न पवंदी, तर्जुमे में न पई। लफ़्ज़नि खे मां सम्झंदुसि, ॾिसंदुसि त इहे कंहिं चया आहिनि, कंहिंखे चया आहिनि, त पोइ ख़बर पवंदी। ईअं न पवंदी। क़ुरान खे सिखणु इन करे ज़रूरी आहे लफ़्ज़नि खे, त हुन में ख़बर पवंदी त कहिड़ी ॻाल्हि कंहिंखे चई थी वञे, कॾहिं चई थी वञे, छो थी चई वञे। हाणे हिन में तव्हां मतिलबु ॾेखारिया था मां। ॾिसजो त हीउ जेको लफ़्ज़ आहिनि, छा मां तोखे चयो हो त, हाणे छा, ही छा नीरो चयो हो त हे नीरो। तव्हां ॾिसजो त हिननि में का तब्दीली न ईंदी, पर ही जेके 2 लफ़्ज़ ही ऐं ही लफ़्ज़ हे, इन्हनि में हिकिड़ो हिक खां वधीक मतिलबु आहे। कीअं? ॾिसो कीअं। हाणे जेकॾहिं इहो हुजे त मां कंहिंसां ॻाल्हायां थो पियो त मां चवां, छा मां तोखे चयो त हिनखे सॾु कर? माना मूं ते छो थो चई, मां तोखे चयो? ॾिसो थोरो टोन ईअं थींदो आहे। क़ुर पाक जो टोन सम्झणो पवंदो आहे। हिते आइबो आहे न, ईअं टोन सम्झणो पवंदो आहे। हाणे टोन सिंधी जो कीअं आहे? क़ुर न आहे, हीअ सिंधी आहे, अरबी न आहे। माना छा मां तोखे चयो त हिनखे सॾु कर? माना इहो मूं ते कुझु छो थो करी, इहो माना मुंहिंजी ॻाल्हि छो थो करी? या ॿियो ईअं थिए, छा मां तोखे चयो त हुनखे सॾु कर? हाणे मां एतिराज़ तव्हां ते थो कयां, मां तोखे चयो त सॾु कर।
भई मां त कंहिं ॿिए जी खे चयो, तूं छो वए? लफ़्ज़ साॻी आहिनि, जुमिलो साॻी आहे। छा मां तोखे चयो त सॾु कर, हिन खे सॾु कर? हाणे वरी अॻिते हलंदो टियों माना, टी माना, छा मां तोखे चयो हो त हिन खे सॾु कर? मां तोखे हिन लाइ चयो। लफ़्ज़ साॻिया ई आहिनि। ॾिसो था तब्दील छा थो थिए। ही छा ऐं चयो हो साॻी थो हले चए, हिते तब्दीली थी अचनि। छा मां तोखे चयो हो त हिन खे सॾु कर? हाणे इहो टोन ॿुधाईंदो, किथे लिखियलु आहे उहो ॿुधाईंदो। ऐं चोथी ॻाल्हि थींदी, छा मां तोखे चयो त हिन खे सॾु कर? मां हिन लाइ तोखे त चयो, पर मां तोखे हिन लाइ थोरी चयो हिन खे सॾु कर। छा मां तोखे चयो त हिन खे सॾु कर? या हिन खे सॾु? ॾिसो न, हाणे इहे जॾहिं सिंधी में ई, छो जो असां पाण ख़ुदि खे इहा ॻाल्हि सम्झ में अची, भई हिकिड़े जुमिले में चार मतिलब निकिरनि था, डिपेंड करे थो किथे केरु थो ॻाल्हाए, कंहिंसां थो ॻाल्हाए या लिखियो अथई, पोइ ख़बर पवंदी। अहिड़े ई नमूने सां क़ुर पाक खे सम्झण जे लाइ इन लफ़्ज़नि खे सम्झणो पवंदो। हुम पुछूं था, यद पुछूं था, इहे शयूं इनशा ताला अलाह साईं ख़ैरु करे, इनशा ताला वरी इहे नेक्स्ट टाइम डिस्कस कबियूं। हाणे असां हिते पंहिंजो सेशन खे कयूं था पूरो हिन दुआ सां त मुंहिंजा मौला साईं असां जेको सिखण जी तौफ़ीक़ नसीब कई थी, मुंहिंजा मौला उन पर अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए ऐं असांजे इल्म में वाधो फरमाए। ऐं जेकॾहिं सिखण ऐं सेखारण में का ग़लती थी आहे, अलाह साईं पंहिंजे रहम सां माफ़ फरमाए ऐं हुनजो असांखे भलो उजूरो नसीब फरमाए। आमीन। जज़ाकल्ला ख़ैर साईं।